ए बेरा के पूरा लोग के ध्यान, चाहे वो प्रिंट मीडिया होके, इलेक्ट्रॉनिक मीडिया होके, चाहे सोशल मीडिया होके, सारा मीडिया के फोकस बा मुंबई पर। सुशांत सिंह राजपूत, रिया चक्रवर्ती आ कंगना रनौत, ये 3 जना की इर्द गिर्द ए बेरा के पूरा राजनीति केंद्रित बा। वो है मुंबई, जहां से हमने के भोजपुरी भाषी लोग के प्रताड़ित करके, बेइज्जत करके कई बेर निकाले के कोशिश होला। और आज स्थिति कुछ और बा। आज हम कुछ बतावल चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, गोड़ लगता नहीं। हमारा नाम KL चौहान, भोजपुरी में पहला मोटिवेटर। देखी, समय बहुत बलवान होला। समय पर कहल जाला अपने भोजपुरी में कि 12 साल में तो घूरा जानते नहीं, रूरा जौन पर गोबर या घर के कचरा रखल जाला, घूरा के भी किस्मत बदल जाला। तो देखी, ए बेरा राजनीति वह शिवसेना कहां से कहां पहुंच गई, का ओके DNA में रहे, ए बेरा का प्रदर्शित होता है, बहुत सारा चर्चा रही। लेकिन राजनीति परिप्रेक्ष्य में हमारी चर्चा ना रह करके हम सामाजिक सरोकार पर बात करें। हर व्यक्ति के अंदर 5 तरह के डर होला। जानते नहीं कि ना रहा, जब श्री राम के वनवास हो गई और जब अयोध्या भरत जी अइले, रोवत रहले, तो वशिष्ठ जी कुछ बात कहले। रामचरितमानस में तुलसीदास जी के वर्णन कैले कि सुनहु भरत भावी प्रबल, बिलखि कहु मुनिनाथ, हानि लाभ जन्म मरण जस अपजस विधियां। 6 चीज इंसान के हाथ में नहीं है, भगवान के हाथ में बा, ईश्वर के हाथ में बा। करे कि कुछ रहे, रिजल्ट कुछ हुआ जाला। तो वही तरह से हमने के जीवन में 5 तरह के डर बा। वो डर से निकाले खातिर ई जो दोहा बा वो बहुत काम करी। तो रउरा डेराई मत। 5 तरह के कौन कौन डर होला, अगर रउरे अंदर इनमें से एको गो डर हुई तो यकीन मान ली, विश्वास कर ली, बिलीव करी, रउरा कबो तरक्की ना कर सकी। रउरा कबो तरक्की हो ही ना सकेला। पहला जौन डर होला ओके कहला क्रिटिसिज्म के डर, आलोचना के डर। अगर रउरा आलोचना के डर से कुछ काम नहीं कर पावत, क्रिटिसिज्म की वजह से कुछ काम नहीं करत, तो रउरा कबो तरक्की ना कर सकेनी। सोच के देखी, जब महान अभिनेता अमिताभ बच्चन गए इंटरव्यू में, उनके लंबाई और भारी आवाज के कारण मना कर दिया गई कि तू फिल्म इंडस्ट्री में फिट नहीं कर बैठ। सोच के देखी कि जब जितना भी लोग बा, यहां तक कि थॉमस एडिसन जो बल्ब के आविष्कारक, रोशनी देवे वाला के बचपने में कह दिया गया कि मंद बुद्धि बना। सोच के देखी कि जितना भी बढ़न लोग भई वो आलोचना से का डेराई। आ दूसर बात, आलोचना तो लोग भगवानों के करेला, रौरा हम कौना खेत के मूली बनी जा। तो हमनी के आलोचना से ऊपर उठ के अपना सपना के साकार करे खातिर सगरी काम करे के चाहिए। दूसरा होला खोए के डर, कुछ जीवन में से खो गए के डर। सोच के देखी कि रौरा एक डर से ग्रसित तो नहीं की। देखी, हर चीज के एगो कीमत होला। अगर रौरा चाहता नहीं कि इस किनारे से ओ किनारे जाए के बाद एकरा के छोड़ ही के पड़ी। खोए के डर, एक बेर और वीडियो में बतौले रहनी कि विराट कोहली बहुत कम उम्र में रणजी खेलत रहले, उनके पिताजी के देहांत हो गई। आ देहांत भइले के बाद जाके वो मैच खेल करके मैच जिता के तब अंतिम संस्कार कैले। काहे कि उनका पता रहे कि उनके पिताजी के सपना का रहे। कुछ पावे खातिर कुछ खोए के पड़ी, अन्यथा सफलता ना मिली। एहू खातिर रउरा तैयार रही। तीसरा डर होला वृद्धावस्था के डर, बुढ़ापा के डर। देखी, रउरा चाही ना चाही, डेराई मत डेराई, बुढ़ापा तो अबे करे। अगर बुढ़ापा आवता, का बुढ़ापा की वजह से हमने के सपना ना पूरा हो पाई, ऐसा नहीं किया। माफी चाहता नहीं। रउरा दक्षिण अफ्रीका के राष्ट्रपति नेल्सन मंडेला के नाम जानता नहीं। वो जब 46 साल के रहले, वो बेरा उनका के जेल हो गई। 87 साल के एज में बाहर निकलने और राष्ट्रपति बन गए। वो शुरुआत कब 46 साल के बाद। ऐसरो कहीं हम पढ़ले रहनी, सुनले रहनी कि महात्मा गांधी जब पहला आंदोलन शुरू कैले तो वो बेरा 49 साल के रहले, 49 ईयर्स के। जब वो एज में जाकर के वो भारत से अंग्रेजन के भगा दिले, तो रउरा एज की कौन दिक्कत बा। बहुत सारा लोग बा कि हे बुढ़ापा में आकर के एगो बंदूक चलावे वाला दादी के जानते नहीं ना,
उन्हों के ऊपर फिल्म बन रहे, तापसी पन्ना करके हीरोइन की लेकर के वो फिल्म बनल रहे। जब वो एज में इतिहास रच सके नहीं, रो रच सके नहीं। चौथा डर होला बीमारी के डर। देखी बीमारी तो प्राकृतिक बा, वो आवे के बाद जाए के बाद ठीक होके के बाद नहीं होके के रोरा याद बा, रोरा जानते हो कि एगो महान वैज्ञानिक रहे स्टीफन हॉकिंस। जब वो 18 साल के रहले अचानक बेहोश होके गिर गए। जब होश में आई तो पता चलल कि कमर के नीचे के हिस्सा काम नहीं करत। ओकरे बावजूद धीरे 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 हाथ पैर सब काम कर बंद कर दिलस, लेकिन उनके दिमाग जो रहे वो काम क्रियाशील रहे, करत रहे। और वह महान वैज्ञानिक बता दिले कि ब्लैक होल के थ्योरी के तोड़ के दिखा दिले, कहले कि हम मूल नहीं चाहत लेकिन मुए के बा, लेकिन मुआला से पहले बहुत कुछ करे के बा। तो रौरा मुआले से, बुढ़ापा से, बीमारी से बिल्कुल मत डराई। एगो डर और बोला गरीबी के डर। अगर गरीब हो बानी रौरा कि वो और महान दार्शनिक कहले रहे कि अगर रौरा महान बिजनेसमैन हुए, अगर रौरा गरीबी में पैदा होता नहीं, इमे राउ कोनो दोष नहीं है, कोनो गलती नहीं है, लेकिन अगर गरीबी में मर जाता नहीं तो सारा दोष राउर बा, सारा गलती राउर बा। तो अगर रौरा गरीबी से नहीं लड़त तो एक सारा के सारा दोष राउर बा। ये 5 तरह के जो डर होला, इमे से डर रौरे लग बा का, अगर कोनो डर बा तो डर के मार के जीत जाई। स्लोगन रौरा सुनले होखे, डर के आगे जीत है। तो ये डर से जीते खातिर एगो और हम बात बतावल चाहता नहीं कि गरीबी से कैसे निकली। गरीबी से और गरीब बैले से केहू के हम समझावे नहीं तो लोग कहेला कि पता ना का हुई। ई अगर डर धीरू भाई अंबानी की मन में रही, गरीबी से लड़े के रहे, तो जाके यमन में 300 रुपया के नौकरी करके ओकरे बाद से महान कंपनी रिलायंस के आधारशिला रख लें। तो ए तरह के कार्य को सके नहीं, बिल्कुल को सके नहीं। बस तनिए सा पेशेंस, तनिए सा दूरदर्शिता, तनिए सा साहस, तनिए सा चरित्रवान, तनिए सा और कुछ जो जरूरत बा ओके अपने जीवन में आकर्षित करी। यकीन मानी कि रोरो इतिहास बना सके नहीं। तो ए बेरा जो होता टे मुंबई में, ओहू से हम जोड़ देता नहीं कि शिवसेना कबू ना सोचले हुई कि कंगना रनौत के क्रिटिसाइज करके ओकरा के अपजस मिली। तो ओइया तुलसीदास जी जो लिखले रहले कि भाई भगवान के हाथ में होला, करे के कुछ रहे हो कुछ गए, बतावे के कुछ रहे लोग समझ कुछ लियल। तो इस सब तो जीवन में चलत रही। और रौरो ए तरह के शिकार होत होके कबो तो रौरा एकरा से निराश मत होखी और आगे बढ़ी। जितना जल्दी रौरा डर पर जीत जाए, रौरा कामयाबी की ओर बढ़ जाए। अगर ए बेरा हमारे वीडियो के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब करके ओके बेल आइकन के हिट कर दी कि नया वीडियो जब भी आवे तो नोटिफिकेशन रोड लोग पहुंच जा और रौरा वो वीडियो के देख के लाभ उठा सकी। फिर से लास्ट बार में फिर महाराष्ट्र के राजनीति की चर्चा करते हुए कि भोजपुरियन के मजबूत करे के बाद भोजपुरियन के अपन हिस्सा चाहिए, वो चाहे अबे मिल जाए और चाहे बाद में, काहे कि अब राजनीति के परिदृश्य बदलता। यही में भोजपुरिया लोग के एकजुटता के जरूरत बा। भोजपुरियन के सहयोग करी। भोजपुरिया लोग पिछड़ापन के निशानी नहीं खे, जो कि महाराष्ट्र के लोग, मराठी लोग बार बार कहले रहे। तो ये राजनीतिक चर्चा भी तरह से हम कह देनी। तो हमने के एकजुट होकर के बाद भोजपुरी के हर मंच पर जाकर के प्रोत्साहित, प्रदर्शित और मजबूत करे के बाद। नमस्कार, प्रणाम, गोड़ लागतनी।